खबर दिशा म अब खबर विस्तार ले। बात करबो कबीरधाम जिला के। कबीरधाम म सिरिफ 65 प्रतिशत धान के खरीदी हो पाए हे। अभी भी पूरा जिला म 35 प्रतिशत किसान मन के धान खरीदी होना बाकी हे। दिवस सिरिफ 9 दिन ही बचे हुए हे। खराब मौसम, बारदाना के कमी अउ खरीदी केंद्र ले धान के सही उठाव नइ होए ले तको धान खरीदी बाधित होए हे। अइसन म अपन धान ला बेचे बर किसान मन सोसाइटी के दिन रात लाइन लगा के रहिथे। हमन अभी पहुंचे धरमगढ़ सोसाइटी, जहां किसान मन ह अपन धान ला बेचे बर लाइन लगाए हे। यहाँ पे ट्रैक्टर देखे गए हे, ट्रैक्टर म पूरा इखर मन के धान गंजाए हे। अउ किसान मन से बात करथन कि का समस्या हे। आपके नाव का हे? मिलन बघेल। कहाँ ले हो आप? कहाँ किसान हरो? सूरजपुरा। सूरजपुरा किसान हरो? जी। आपके धान बिक्री नहीं होए अभी तक? नहीं बेचा, आधा हो गए हे। बिक्री होए, आधा नहीं होए। हाँ। अउ टोकन वगैरह कटे आपके? टोकन कट गए, 7 तारीख के हे। धान के धान बचे होही अभी? आधा बचे। आधा बचे हे। हाँ। तो लगथे, का लगथे कि आप ला पूरा खरीदी? नहीं हो पाएगा सर, इसमें कहाँ हो पाएगा? आज का कहाथे, आज काबर नहीं होथे धान खरीदी? अब आज ये खरीदी नहीं हुआ, मौसम कट्टा, कट्टा, कट्टा। अच्छा, बारदाना नहीं है कहाथे? हाँ। आज का डेट में टोकन कटा है, लेकिन है, लाया है साथ में धान को, लेकिन बारदाना नहीं होने के कारण आज धान खरीदी नहीं हो पा रहा है आज। तो कब तक हो पाही बोलथे आपके धान खरीदी? जैसे ही आएगा उसके बाद तुरंत बताएंगे, ऐसा करके बोल रहा है अभी तक। रात को 4 बजे से अपन लाइन लगाए हैं ट्रैक्टर। अच्छा, तो का बोलथे यहाँ? सोसाइटी में बोलथे कि मतलब बारदाना नहीं है तो धान खरीदी नहीं ले पान, ओकर बाद में आ भी जाहा तो फिर मौसम के हिसाब से हम धान खरीदी नहीं कर पान करके बोलथे। का कहना है आप मन के? मोर कहना है कि मतलब कल के जन सेकंड वाले के ना टोकन कटे ना, तो कल के डेट में हमर फिर बारदाना भी आ जाए ना, तो फिर धान खरीदी हमर। तो कब के टोकन देही कि हमर टोकन ला रद्द कर दी जाही। सोसाइटी में कुल कितना किसान पंजीकृत रहिस हे? 1663 किसान पंजीकृत रहिस हे। अभी तक कितना किसान के धान खरीद चुके हैं? 1139 किसान के, ओमे 38 किसान ऐसे कि ओकर आंशिक रूप से खरीदी होए। और कुल फ्रेश मतलब कितने बचे हुए जेकर खरीदी अभी होना है? 500 लगभग किसान बचे हैं। और अगर कहीं ये मौसम खराब आज दिख हेवय, ओकर से धान खरीदी ठप हेवय, तो अइसन अगर 2-4 दिन अउ अगर बंद रहिस खरीदी तो? तो नहीं खरीद पावन।